नमस्कार प्रणाम, हम हैं प्रियंका सिंह और आप सबके स्वागत करतानी एह कार्यक्रम में जेकर नाम बा आदि शक्ति के नव कथा। आज हम रउआ लोग के स्कंद माता के कथा सुनाई कि स्कंद माता के पूजा कैला से का फल मिलेला। स्कंद माता के महिमा के बतावतानी तो देखी कथा एह प्रकार बा कि ओ समय के बात जब धरती पर तारकासुर के अत्याचार बढ़ गईल रहे और तारकासुर के जब ई वर मिल गईल बा कि हम शिव के पुत्र छोड़ के केहू से ना मरब, काहे कि जानत रहे कि शिव तपस्वी हवे और ई शादी ना करी हैं, शिव के विवाह ना होई आ ना हम मरब। त आई सुनावत अनेक कथा गीत के माध्यम से। जी तपस्या में लीन होके रहे लगले, शिव जी तपस्या में लीन होके रहे लगले, कर लगले पाप उहो भारी, देवलोग सोचे लागल, कर लगले पाप उहो भारी, देवलोग सोचे लागल। कुछ उपाय लोग खोजे लागल, कुछ उपाय लोग खोजे लागल। सोची सोची माथा सब देवतों के भइल पागल, सोची सोची माथा सब देवतों के भइल पागल। के करी भांग कुछ उपाय लोग खोजे लागल, सोची सोची सब देवतों के भइल पागल। कैसे मनी है त्रिपुरारी, देवलोग सोचे लागल, कैसे मनी है त्रिपुरारी, देवलोग सोचे लागल। अब देवता लोग शिव जी के शादी करावे खातिर
नाना प्रकार के उपाय करे लागल लोग। आज शिव जी के तपस्या कैसे भंग कल जाओ उ सोचे लगले लोग। फिर देव लोग विचार करता और विचार करके कामदेव के पास गए लोग और जाके कहल लोग कि कामदेव रौरे बस के ही बात बा, रौरे शिव जी के तपस्या भंग कर सकतानी। अब कामदेव कहता रे कि ना ये दादा, हम काल के मुंह में हाथ ना डालब, काहे कि शिव जी तक कालो के काल हवे। तक कामदेव कसहू तैयार होके जाता रे और शिव जी के तपस्या भंग करे खातिर कौन कौन उपाय करत रे, आई रवा के गाना के माध्यम से सुनावतानी। अरे जुटले जुटनवा शिव के समनवा, जुटले जुटनवा शिव के समनवा, किया हो रमा, किया हो रमा, किया हो रमा, कामदेव मारे लगले बाड़न हो राम, किया हो रमा, कामदेव मारे लगले बाड़न हो राम, कामदेव मारे लगले बाड़न हो राम, किया हो रमा, कामदेव मारे लगले बाड़न हो राम। नाचो तारी पारी लोगवा बन में बोले मोरावा हो, नाचो तारी पारी लोगवा बन में बोले मोरावा, एने तपस्या में शिव बाड़े विभोरावा हो, एने तपस्या में शिव बाड़े विभोरावा हो। नाचो तारी पारी लोगवा बन में बोले मोरावा हो, एने तपस्या में शिव बड़े विभोरावा हो। तुरे लाधे अनवा कोइले बेअनवा, तुरे लाधे अनवा
शिव जी के जब ध्यान खुलता त शिव जी देखा तानी कि बिना मौसम के मौसम बसंत ऋतु आ गइल बा। फूल फुलाइल बा, चारों तरफ हरियाली ही हरियाली बा। तो उनका समझ ही में नहीं आवत कि का हो रहल बा। फिर शिव जी के लगता कि कुछ तो गड़बड़ बा। फिर कामदेव पे जब ध्यान जाता तो भगवान शिव क्रोध से लाल हो जाता नहीं, और शिव जी के तीसरा नेत्र खुलला से कामदेव जर जाता रे। कामदेव के जरला के बाद देवता लोग शिव जी के सामने आके शिव जी से गुहार लगावता। देव लोग कहे लागल स्वामी रउआ रास करी जी। देव लोग कहे लागल स्वामी रउआ रास करी जी। देव लोग कहे लागल स्वामी रउआ रास करी जी। देव लोग कहे लागल स्वामी रउआ रास करी जी। के शादी रौरा दुखवा बिसारी तारका के नाश करी जी। आ के शादी रौरा दुखवा बिसारी तारका के नाश करी जी। कके शादी रउआ दुखवा बिसारी तारका के नाश करी जी। कके शादी रउआ दुखवा बिसारी तारका के नाश करी जी। नाही त देखी रोवेली धरती माता। नाही त देखी रोवेली धरती माता। हमनी के स्वामी बनी रौरे अब दाता। हमनी के स्वामी बनी रउरे अब दाता। नाही त देखी रोवेली धरती माता। हमनी के स्वामी अब रौरे बानी दाता। बड़ी तंग करे तारा कर छसवा जीवन में कुछ खास करी जी। आ बड़ी तंग करे तारा कर छसवा जीवन में कुछ खास करी जी। बड़ी काम करे तारका छसवा जीवन में कुछ खास करी जी। बड़ी काम करे तारका छसवा जीवन में कुछ खास करी जी।
भगवान शिव शादी ला तैयार हो जाता नी और शादी होता जब बारात जाता तो ओहिजा सखी लोग का कहता ई आई रवा के सुनावता नी। कमाल कैले बाड़े हो कमाल कैले बाड़े, कमाल कैले बाड़े हो कमाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा हो कमाल कैले बाड़े। सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े। बाटे बैल के सवारी सापावा छोड़े फुफकारी, बाटे बैल के सवारी सापावा छोड़े फुफकारी, गर्दन में बिछिया डारी कोइले बैला सवारी, गर्दन में बिछिया डारी कोइले बैला सवारी, बाटे बैल के सवारी सापावा छोड़े फुफकारी, गर्दन में बिछिया डारी कोइले बैला सवारी, चीलम चढ़ा के अखिया लाल कैले बाड़े ए हो, चीलम चढ़ा के अखिया लाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े। सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े। सब कहे महादेव हउए ई देवों के देव, सब कहे महादेव हवे देवों के देव, प्रभु श्री राम के हे हवे आराध्य देव, प्रभु श्री राम के हे हवे आराध्य देव। सब कहे महादेव हउए ई देवों के देव, प्रभु श्री राम के हे हवे आराध्य देव। तब काहे सखी ऐसन बाल कैले बाड़े ए हो, तब काहे सखी ऐसन बाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा हो कमाल कैले बाड़े। सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े। अगुआ सुनहले गारी नारद दिहले काम बिगाड़ी, अगुआ सुनेले गारी नारद दिहले काम बिगाड़ी, दूल्हा करियवा बाटे गौरा बाड़ी सुकुमारी, दूल्हा करिया बाटे गौरा बाड़ी सुकुमारी, अगुआ सुनहले गारी नारद दिहले काम बिगाड़ी, दूल्हा करियवा बाटे गौरा बाड़ी सुकुमारी, ससुरारी में गजब चाल कैले बाड़े ए हो, ससुरारी में गजब चाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा हो कमाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा हो कमाल कैले बाड़े। सखी गौरा के दूल्हा कमाल कैले बाड़े, सखी गौरा के दूल्हा
के शादी होता। शादी के बाद कार्तिक जी के जन्म होता और कार्तिक जी के माता होकला से एह माई के नाम स्कंद माता पड़ल। त ई रहल हा स्कंद माता के कथा। तब प्रेम से बोली स्कंद माता की जय।